हाँ एगो गीत गवाला अब कहाँ गवाला लेकिन हम सुन ले बनी कि हथिया हथिया सुर कोइले गदहो नाले ओइले रे हथिया हथिया सुर कोइले गदहो नाले ओइले रे। हाँ भैया मतलब होई कहाँ हई मतलब ऊँट के मुंह में जीरा दिहल तू आए हई 50 को है जो चलेला गोलू चाय पी ली हल्ला बाबू शेरवानी पहिर के आई बड़ा मतलब कालू भैया के गोलू जी सस्ता लौकनी है ना कि हथिया हथिया सुर कोइले गदहो नाले ओइले रे आ तोरा बहिनक सोटा मारो नौआ हसइले रे। ए भैया स्केल ऊपर नीचे बा हम अभी अपना स्केल से गावत नहीं एकर बाद फिर से रहुआ गाई हम कोशिश करत नहीं भैया यही में एगो गावल जाला कि तोरे धनवा मोरे धनवा के में मिलाऊ रे मोर धनवा के में मिलाऊ रे। राहुल भैया इसके लिए हमारे पहले पकड़ी नहीं थोड़ा नीचे हो जाता कि तोरे धनवा मोरे धनवा के में मिलाऊ रे तोरे धनवा मोरे धनवा के में मिलाऊ रे आ तोरे मम्मी हमार पापा के पसुताऊ रे तोर डैडी के में तोरे धनवा मोरे धनवा के में मिलाऊ रे तोर धनवा मोर धनवा के में मिलाऊ रे। आ हमार थोड़ा सा धीरे रखिएगा आ हमार भैया तोर भौजी संगाई सुताऊ रे भैया यही में गौर कर जरा भैया हाँ बोली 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 गाड़ी चलाता तो गाड़ी में तनी मन देखी रुआ कनी पहले ही कि ढोलक झाल लेके जब हमनी के माई बहन चाची लोग आवे लाला रामो जी के बियाह भइलु त गवाइल हुई कुल गीत तनी मनी आज के जमाने वाला गवाला तोपन में होई काहे कि आप बहुत सम्मानित कलाकार बनी हम सबके सम्मान करी ना लेकिन कि तनी ताकला देवाली पता तनी ताकला देवलिया अतवा लिखल बा हो सुमार लिखल बा अतवा लिखल बा हो सुमार लिखल बा तारा बहिना के सोरक तनी है तारा बहिना के सोरगो तनी ताकला देवलिया पता लिखल बा तनी ताकला देवलिया एगो गाई गाई आली हले अमबाड़ी खाड़ हो आ खोला बबुआ पलक के बढ़िया खोला बबुआ पलक के बढ़िया मंगिया बहोरब हो खोला बबुआ पलक के बढ़िया मंगिया बहोरब हो खोला बबुआ पलक के बढ़िया कैसे के खोलिया पलकी केवड़िया हो कैसे के खोलिया पलकी केवड़िया हो मोरा जागे ओलरल बाड़ी मोरा जागे ओलरल बाड़ी ससुर जी के दियावा हो मोरा जागे ओलरल बाड़ी ससुर जी के दियावा हो मोरा जागे ओलरल बाड़ी पंडियो जी लोग पे गाड़ी सुना दी देखिए हो बैठल बा। एकदम देखी ई जुगलबंदी पहला बार भइल बा ऐसे एक दो कलाकार के संग हमर भइल बा लेकिन आज फर्स्ट बार कलू भैया के साथ मुलाकात भइल बा काहे आंसू भी आता ना तू काहे खिसियाता रह बस
ज्यादा देर ना और 5 मिनट और बहुत ही सुंदर भइल बा। और देखी पंडित जी पर कहल गइल बा गावे के ता मिलावतनी गणना ए पाड़े बाबा मिलावतनी गणना ए गुडू बाबा मिलावतनी गणना ए गुडू बाबा। देखी एही में बा गाना ना मिलावल जला तबे बियाह शादी होला। देखल जला कि लड़का लड़की के गुण मिलता कि ना, लेकिन आज के जनरेशन में गुणों मिलता तो भाई 36 के आंकड़ा रहता। तू हमरा से कम नहीं का तो हम तारा से कम नहीं की 19-20 हो गए चाहिए बस। तो देखी गुड्डू के मौगी गुड्डू के मौगी बड़की खिलाड़ी अरे हाय सती के मौगी बड़की खिलाड़ी घूमेली रोज कहाँ बैरिया बाजार में खोजली मोटू बेलाना ए पाड़े मिलावतनी गणना ए पाड़े भैया आई जो कितिया जो हमार भाई कहत रहे सब हेलो हेलो एक गाना के बाद बंद कर दीजिए फिर यहाँ से शुरुआत कि आलू 10 रुपया